થઈ મહાશિવરાત્રી તો હેપી તમને બધાને હેપી મહાશિવરાત્રી તો આજે શિવરાત્રીના દિવસે અમારા ગુરુ મહારાજના આશ્રમમાં ભગવાન શિવની પૂજા અમે કરવાના છીએ તો લાઈવ તમને પણ બતાવીએ વિડીયોની અંદર કે ભગવાન શિવની પૂજા અમે કઈ રીતે કરીએ અમારા ગુરુ મહારાજના આશ્રમમાં તો વિડીયોમાં બન્યા લેજો લેહાડો આપણો પૂજા કરવા गुरुवान्दना मुजो यमानुदां दम् अगम्यतामयि सुगन्धिनम् गुरुवान्द

दनम् ॐ तं मगं सुगन्धिं पुदनं गुरुवानुकमे वन्दनं मृत्यो मोक्षिय ॐ मगं यजा सुगन्धिं रुषिवदनम् शिवाय ओम नमः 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 जय महाराज तारी मां चनागतम मुंजु रावली पुरी जंगम मंदने पश्वाय बी चढ़ाओ बी पड़े शिवे ओम चंबकम यजामहि सुगंधिम पुष्टिवन्नम ॐ नम शिवाय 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 ॐ नम शिय ンーーオンナムシワオンナムシワオンナムシワオンナムシワ

में वंदना मृत्यो मोक्षी अमामृता ओ त्रम्बक यजा मे सुगंधि पुष्टिवर्धन पूर्वरुप मृत्यो गन्धिं पूषिवर्दनम् उर्वारुकमि वन्दनामृत्यो मोक्षेयमामृतम् ॐ नम शिवाय ॐ नमः शिवाय ॐ नमः शिवाय ॐ नमः शिवाय ॐ नमः शिवाय